भैया हम मिशन गायक रितेश कुमार रौनक हाथ जोड़ के आप सभी से विनती करत बानी कि वार्ड नंबर 13 मर्दा तृतीय से जिला पंचायत पद की प्रत्याशी डॉक्टर रीना भारती जी को अपना कीमती एवं बहुमूल्य वोट देकर भारी से भारी मतों से विजयी बनाएं। हमरो डॉक्टर रीना दीदी मांगे लियोती सवा दोनों हाथवा जोड़ हो जिला पंचायत के हई प्रत्याशी दिहो दया नहीं का और हो जनी भूलई है इनके सरो भइल बाजिन के गांव नगर चारों ओर डॉक्टर रीना भारती के जीतई हो इन्ह के ना बाटे कोनो जोड़ डॉक्टर रीना भारती के जीतई हो इन्ह के ना बाटे कोनो जोड़ डॉक्टर रीना भारती के जीतई हो। रीना भारती जिंदाबाद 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 महिलाओं के सम्मान में रीना जी मैदान में रीना भारती जिंदाबाद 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 महिलाओं के सम्मान में रीना जी मैदान में रीना भारती जिंदाबाद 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 महिलाओं के सम्मान में रीना जी मैदान में कल पूरा तैयारी चाचा चाची यही बारी रीना दीदी के जितावो ओली तुहरा दुआरी कल पूरा तैयारी चाचा चाची यही बारी रीना दीदी के जितावो ओली तुहरा दुआरी बाटे आस नहीं टूटे विश्वास भैया होके ना दीह कमजोर डॉक्टर रीना भारती के जीतई हो इन्ह के ना बाटे कोनो जोड़ डॉक्टर रीना भारती के जीतई हो इन्ह के ना बाटे कोनो जोड़ डॉक्टर रीना भारती के जीतई हो। वार्ड नंबर 13 मर्दा तृतीय से जिला पंचायत पद की प्रत्याशी डॉक्टर रीना भारती जी को अपना कीमती एवं बहुमूल्य वोट देकर भारी से भारी मतों से विजयी बनाएं। दीदी जीतिए जे जई है पूरा क्षेत्रवा में आई है बाटे काम जे अधूरा पूरा कई के देखई है दीदी जीतिए जे जई है पूरा क्षेत्रवा में आई है बाटे काम जे अधूरा पूरा कोई के देखई है दिहे रोजगार केहू रही ना बेकार केहू के घिरी ना अखिया से लोर डॉक्टर रीना भारती के जीतई हो इन्ह के ना बाटे कोनो जोड़ डॉक्टर रीना भारती के जीतई हो इन्ह के ना बाटे कोनो जोड़ डॉक्टर रीना भारती के जीतई हो।